नाज़रीन पीरोमल मां शमन अली राजड़ की रिपोर्ट मुताबिक ब्रेकिंग न्यूज़ दीदा हलूं ॻोठ फ़कीर मोहम्मद साजन राजड़ में महराब राजड़ वल्द अरबाब राजड़ के पुट के बेगुनाह लठियों ऐं कुआड़ियुनि जा वार करे सख्त ज़ख़्मी करे छॾियो आहे। ज़ख़्मी कंदड़ दुर अली नवाज़ राजड़, गोहर राजड़, जुड़ियो राजड़, दोदो राजड़ ॾाढ ज़ोर ते ज़ख़्मी करे छॾियो आहे। उन जो मुतालबो पीरोमल SHO मोहम्मद इसाक़ संगरासी के आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। भला मुखे दोस्त दिना थई जिथे किथे मुझो नालो कयो थई मौला तुझा थोरा न तो लाए सदा मौला। आउं निहायती शुक्रगुज़ार आहियां राना फाउंडेशन पाकिस्तान के चेयरमैन मोहम्मद वक्कास खोखर जो जंहिं अवार्ड से नवाज़ियो आहे। ही अवार्ड मूंखे रतोदेरो नेशनल प्रेस क्लब के सदर बा मुज़फ़र अली बोस्तार की मेहरबानी सां मिलियो आहे, जंहिंजी बदौलत मां सहाफ़त में पैर रखियो आहे ऐं पंहिंजे कलमी पोरियो जारी सारी आहे। इंशाअल्लाह पंहिंजे शहर ऐं शहरवासियुनि लाइ ख़िदमत जारी रखबी। मुर्शिद आयो मंगरन में साईं, मुर्शिद आयो मंगरन में साईं, मुर्शिद आयो मंगरन में साईं। हामिद पाए जुहार आयो पागारो पगदार वाह, हामिद पाए जुहार आयो पागारो पगदार कयो दर्शन। खबर शामिल की पिया हुरन जो रूहानी पेशवा पीर सैयद सिबकतुल्लाह शाह राशिदी पीर पगारो रूहानी सफ़र दौरान संदन चीफ खलीफा फ़कीर कादिर बख्श मंगरियो ऐं ॿियनि मुखनि सां गॾिजी मुक़रर झले ॻोठ फ़कीर जान मोहम्मद मंगरियो काठू पहुता। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे यूसुफ अस्कर मंगरियो। जी यूसुफ, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, हुरन जे रूहानी पेशवा ऐं GDA जे सरबराह पीर सैयद सिबकतुल्लाह शाह राशिदी पीर पागारो रूहानी सफ़र दौरान संदन चीफ खलीफा फ़कीर कादिर बख्श मंगरियो ऐं ॿियनि मुखनि सां गॾिजी मुक़रर झले ॻोठ फ़कीर जान मोहम्मद मंगरियो काठो पहुता। पीर पागारे के भलीकार लाइ दिल्ली गेट सिंगारियल रस्ता ठाहिया विया। पीर पागारे जे पहुचण वक़्तु हुर जमायत पारां गुलनि जी वर्खा ऐं भेज पागारे जे नारनि सां इस्तक़बाल कयो वियो, जंहिं बैदि पीर पागारे झले जे फ़कीर अली मोहम्मद मंगरियो, डॉक्टर फ़कीर अब्दुल मुतलिब, फ़कीर सोहराब, फ़कीर दाइम, फ़कीर मौला बख्श मंगरियो खां थर ऐं संदन ॻोठ जे हवाले सां हाल अहवाल वरिता। चीफ खलीफ़े फ़कीर कादिर बख्श मंगरियो पीर पागारे के ॿुधायो त पीर साईं सोहे बादशाह चयो हो त जेकॾहिं जान मोहम्मद फ़कीर मंगरियो जहिड़ा 100 माण्हू ॿिया हुजनि त असां सिंध फ़तह करे छॾियूं। इहो ॿुधण ते पीर पागारे मुस्कुराईंदे तमामु ख़ुशि थियण सां गॾु दुआऊं ॾिनियूं, जंहिं बैदि झले ते पहुतल हज़ारनि जी तइदाद में हुर जमायत ऐं अक़ीदतमंदनि खे नूरानी दीदार जो शरफ़ बख़्शे ऐं थर जी ख़ुशहाली लाइ दुआ घुरी, जंहिं बैदि पीर पागारो अॻिते जे रूहानी सफ़र लाइ रवाना थी चुका। जी ठीक है यूसुफ, तफ़सील ॾियण लाइ महिरबानी। ॻोठ गुलाम हुसैन लिगारी जो रहवासी रिटायर्ड फौजी एहलकार ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ जो मुकामी रहनुमा न्याज़ हुसैन लिगारी कातिलाना हमले में शदीद ज़ख़्मी। तफ़सील मूजिब रात देर सां पंहिंजी दुकान ते वेठल ॻोठ गुलाम हुसैन लिगारी जो रहवासी रिटायर्ड फौजी एहलकार ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ तालका हाला जे नायब सदर न्याज़ हुसैन लिगारी ते रात देर सां कातिलाना हमला कयो वियो, जंहिंमें हू शदीद ज़ख़्मी थी पियो आहे, जंहिंखे फौरी तौर ते इलाज लाइ अस्पताल रवानो कयो वियो। PTI रहनुमा न्याज़ लिगारी पंहिंजे वीडियो बयान में चयो त अस्सलाम वालेकुम, आउं न्याज़ अली लिगारी वेठर कोट गुलाम हुसैन लिगारी आउं रिटायर फौजी आहियां। पंहिंजी 20 साल इज़त जी नौकरी करे ॻोठ में पंहिंजो इज़त जो कारोबार पियो कयां, जंहिंमें चंद अनासिर मुंहिंजे ॻोठ जा मूंखे नाकाम करण जी कोशिशि करण लाइ मूं ते मुख़्तलिफ़ तरीक़नि सां इल्ज़ाम हणंदे हणंदे नेठि मुंहिंजी चोरियूं शुरू कयूं। ॿ टे चकर मुंहिंजी चोरियूं उन्हनि ते साबित थियूं, मूंखे वापसि ॾिनऊं ऐं 2-3 ॾींहं अॻु में मुंहिंजे दुकान जो छित भञे भित पोयां भञी चिंगी जी मां बत्ती ऐं बैटरी कढियूं, जेका मुंहिंजी साबित थी वई। असांजे ॻोठ में गिरेज आहे, उन ते हमरा बत्ती हणाइण वियो त उन महिल उनखे साबित थी वई। अकरम मिठड़ जो पुटु आहे मुंहिंजे ख़्याल में, शायदि उन्हनि खां वरिती हुई 1200 में। उहा फिरंदे फिरंदे इशफाक़ जी पोती जंहिं मूं हुनखे चयो बाबा मूंखां 1200 वठो, मूंखे पंहिंजा बत्ती ॾियो, मूंखे सामान ॾियो, ऐं वधीक कोन थो कयां।
उन खां मूंसां वॾो जहिड़े करण लाइ संभरिया, मूंखे चयूं तोखे त मारींदासीं, तोखे त धमकियूं ॾींदासीं, तो असांखे ख्वार थो करीं, तूं असांजे नाले हीअं थो चवीं, हीअं थो चवीं। ॿ टे चकर मूंखे धमकियूं ॾिनऊं, पर मूं उन्हनि खे वरी बि इहो पंहिंजो पुरज़ोर अपील पई कई, मूंखे शइ पंहिंजी वापसि कयो, न को आउं थाणे ते अॻु में वियो आहियां, न को हाणे वेंदुसि, तव्हांखे आउं नालो कोन थो वठां। नेठि अॼु मूंसां दुकान ते अची जहिड़ो करे विड़ी ऐं मुंहिंजो ई मथो फाड़े विया आहिनि, जंहिंमें अली शेर ताबिश लिगारी दिलदार जो पुटु ऐं यूनुस लिगारी ऐं ॿ ॼणा टे हुननि सां गॾु ॿिया बि हुआ। पोइ मुंहिंजे भाइरनि ऐं मुंहिंजे ॻोठ वारनि मूंखे छॾायो। हीअ हाणे मुंहिंजी हालत तव्हांजे साम्हूं आहे ऐं उहो मूंखे हथियारनि जे ज़ोर ते मारण जी बि धमकी ॾियनि पिया। हाणे इंसाफ़ तव्हां सभिनी ग्रुप वारनि ते, पुलिस वारनि ते ऐं सभिनी अमले ते आहे त छा इंसाफ़ हिन मूंसां थींदो, ऐं हाणे तव्हां मुंहिंजो साथ ॾिजो, महिरबानी। तलार DSP CIA बदीन अब्दुल रहीम खासकली, ASI मोहम्मद बख्श खासकली जे वालिद अगुने HST टीचर खुदा बख्श खासकली जे जनाज़े नमाज शहर तलार में अदा कई वई। जनाज़े नमाज में चेयरमैन मीर अब्दुल अजीज़ जमाली, DSP मातली एजाज हुसैन बैन, सैयद अदनान शाह, मिर्जू खान दिलवानी, मुख्तियार कार, आसिफ रजा सोमरो, खान मोहम्मद जमाली, अब्दुल रज़ाक जमाली समेत सियासी समाजी अगवान, साफ़िन, ताजिर बरादरी समेत वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते मरहूम खुदा बख्श खासकली जी मग़फ़िरत लाइ दुआ पिणु घुरी वई। मरहूम खे अबाणे कब्रिस्तान इस्माइल शाह में दफ़नायो वियो। बाईपास सुपर मदीना रेस्टोरेंट हाल में चांहि पार्टी जो इंतज़ाम कयो वियो, जंहिंमें सिंध जे मरकज़ अगवान PT अलिफ जो साईं गुलाम रसूल महर ऐं अमान अल्लाह महर कराची खां पंहिंजे अबाणे ॻोठ शिकारपुर वञी रहिया हुआ त हाला बाईपास ते PT अलिफ जे उस्तादनि साईं कादिर बख्श बुगियो, साईं सौराब मीर जट ऐं ॿियनि उस्तादनि पारां शानदार इस्तक़बाल कयो ऐं बाईपास सुपर मदीना रेस्टोरेंट हाल में चांहि पार्टी जो इंतज़ाम पिणु रखियो वियो। जुडो में नाजिया जमायत दरगाह लवारी शरीफ के मुरीदन मीर कादिर बख्श टालपुर, मीर नूर मोहम्मद टालपुर, मीर फतह टालपुर, मीर सिजाद टालपुर, मीर मोहसन टालपुर, गुलाम कादिर महर, जुमन महर, रमजान महर, जायद महर, एजाज महर, खालिद महर, निसार महर, नज़ीर महर ऐं असलम महर एहतजाज कंदे चयो आहे त 21 डिसंबर ते काज़ी अहमद ज़िला नवाब शाह जे फैज़ मोहम्मद कोरेजो जी वरसी दरगाह लवारी शरीफ में हिन भेरे बि मल्हाइण जी कोशिश कई पई वञे। हिननि चयो त काज़ी अहमद जे कब्रिस्तान में दफ़न थियल फैज़ मोहम्मद कोरेजो जंहिं हिकु कूड़ी वसियत मुताबिक़ दरगाह लवारी शरीफ जे सिजादा नशीन हुजण जी कूड़ी दावा कई हुई, जंहिं बाद संदसि पुटु मोहम्मद सादिक कोरेजो सीनियर सिविल कोर्ट गोलारची ऐं डिस्ट्रिक्ट कोर्ट सिजादा नशीन जे केस हाराए वियो। दरगाह शरीफ ऐं प्रॉपर्टी जा समूरा केस हज़रत पीर गुल हसन कुरैशी सिद्दीकी नक्शाबंदी जी अकेली न्याणी जे हक़ अची चुका आहिनि। एग्ज़ीक्यूशन जा फ़ैसिले मुताबिक़ अदालत दरगाह शरीफ कोर्ट पाक रिहाइशी बंगलो ऐं ओताक बीबी साहिबा खे कानूनी वारिस जे हवाले करण जो हुकुम अची चुको आहे। लवारी शरीफ में मल्हाइनि पिया, असां उन्हनि जे ख़िलाफ़ आहियूं ऐं असांजो मौक़िफ़ इहो आहे त हू वरसी वञी काज़ी अहमद में मल्हाए जिथे हुनजी दरगाह आहे, हिते हुनजो कुझु बि कोन्हे। बराए महिरबानी तमामु जेको आहे सो वज़ीर आज़म पाकिस्तान, सदर पाकिस्तान सभिनी खे गुज़ारिश आहे त हिन ते नज़रसानी कनि ऐं असांजो मौक़िफ़ अॻिते ॿुधनि। तलार चेयरमैन टाउन कमेटी बदीन पीर मोहम्मद सालेह कुरैशी जी जमाली हाउस आमद। चेयरमैन टाउन कमेटी तलार सरदार मीर अब्दुल अजीज़ जमाली सां मुलाक़ात में ज़िले काउंसिल के मेंबर मीर शबीर जमाली, मीर बादशाह जमाली समेत टाउन कमेटी तलार के काउंसलर्स की शिरकत। उन मौके ते शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी वरसी ऐं सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं। चेयरमैन टाउन कमेटी बदीन पीर सालेह मोहम्मद कुरैशी पारां चेयरमैन टाउन कमेटी मीर अब्दुल अजीज़ जमाली पारां शहर में करायल तरक़ियाती कमनि खे सारायो वियो। उन मौके ते चेयरमैन टाउन कमेटी मीर अब्दुल अजीज़ जमाली चयो त पीपल्स पार्टी जो मंशूर अवाम जी ख़िदमत करणु आहे। मुंहिंजे वालिद मरहूम बि तलार जी अवाम जी ख़िदमत कई आहे। असांजो बि जज़्बो साॻियो आहे। पीपल्स पार्टी जूं पाड़ूं अवाम में आहिनि। असांखे नौजवान चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ते फ़ख्रु आहे जंहिं ज़िम्मेवारी ॾिनी आहे, उनखे अहसन तरीक़े सां निभायूं पिया। शहर जे मुख़्तलिफ़ वार्डनि में तरक़ियाती कम जारी आहिनि, जॾहिं त आयल महिमाननि खे संत जी रवायत अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया। सिंधु दरिया में 6 केनाल कढण खिलाफ हाला में सिंध तरक़ी पसंद पार्टी पारां
समूरी संद जी हाला में भी समूरो कारोबार बंद कराए शटर बंद हड़ताल कई वई। STP जे मरकज़ अगवान अब्दुल फताह गाहोटी, कामरेड कुर्बान, अरबाब रशीद, अरबाब दोदो गाहोटी ऐं कारकुन पारां मरकज़ी क़यादत जे हुकुम ते समूरी सिंध जी हाला में भी सिंधु दरिया मां 6 किनाल कढण खिलाफ़ शटर बंद हड़ताल कराई वई आहे। STP अगवान चयो आहे त सिंधु जे पाणी ते दाड़ो कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो। पंजाब सिंध जे मादनी वसीलनि ते अॻु में ई नाक़ाबिज़ आहे, जॾहिं त हाणे पाणी ते बि दाड़ो हणण जी कोशिश करे रहियो आहे। इन्हनि चयो त हिन वक़्तु सिंध जे 1 करोड़ 20 लख एकड़ ज़मीन मां सिर्फ़ 60 लख एकड़ ज़मीन आबाद थिए पई। अगरि हाणे सिंधु मां वधीक 6 किनाल कढिया विया त सिंध बंजर बणिजी वेंदी। इन्हनि चयो त पंजाब पंहिंजा दरिया खपाए हाणे सिंधु दरिया ते कब्ज़ो करणु चाहे थो। सिंधु दरिया सिंध जो जियापो आहे। अगरि वफ़ाक़ पंहिंजो होद तां न लथो त सिंध जो हर माण्हू सरापा एहतजाज बणिजी वेंदो।